जय जगन्नाथ। आज भागवत पाठ ओडिया भितर को आपण मानक स्वागत करुच्ची। जदि आपण माने ए चैनल को पसंद करूछंती वीडियो देखुछंती ताले टिके लाइक शेयर सब्सक्राइब कर देबे। तो आज विषय वस्तु रहउछंती ध्रुवंकर चरित। आज भक्तंकर चरित कहबा गले ए जते सब भक्ति अछि ता भितर होउछंती भागवत जो माने पाठ करंती से माने भक्तिर प्रथम समान आ अंतिम सोपान रे जांती। प्रथम सोपान पुणी अंतिम सोपान कोन आ मध्यवर्ती रहिला कोन ना मध्यवर्ती स्थान गुडी रहउची जे आज ध्रुवंकर चरित सुनिले आपण माने जानि परिबे। तो ध्रुवंकर चरित्र भितरे केउ भली भाबरे से तांकर पितांकर कोल रे बसिया पाई छोट पिला माने दौड़ी जाते ना कि बापा माँ टिके गेला करिया पाई। तो बापा पाखु दौड़ी जाउछन्ति किंतु ले त कोन हबो ना तांकर आउ जने साबत मांगर पुत्र सेठी बसचन्ति ये किंतु आउ तांग जो साबत माँ तांग तोड़ी देउछि काहे ना तार पुत्र बसिछि। फैमिली भीतर जे भली भाबरे सब हुए साबत माँ माने ए जो सब कथा जे कि आपण माने जानिछन्ति भलो से। तो ध्रुवंकर चरित्र भितर रहउछन ध्रुव के भली भाबरे तांकर मां को कहउछन्ति मां के भली भाबरे तांको शिक्षा देउछन्ति। मां होउछि सिए जे कि उत्तम मां जे भगवान को पथरे पिला माने को प्रेरित करे। सिए होउछि उत्तम मां जे भगवत चिंता चेतना भितर निज पुत्र टिए जाउ भलो मनुष्य हो सिए हो चेष्टा करे सिए होउछि उत्तम मां। आउ जे पुत्र अबाट रे जाउछि माँ ताको किछि कहूनी आ टिके सपोर्ट करूची ताहले से माँ नुहे काहे कि ना से तार पुत्र को कुपथ को नहीं गला। कुपथ को नेबार साहाय्य कला माने कुपथ को नहीं गला। तेणु एठी गोटे कथा माँ हबो तो एई भली माँ जे ध्रुवंकर माँ ध्रुवं को कहि देउछन तुमे जाओ भगवान को आराधना कर तुमको पितृकुल सुख लाभ हेबो। नारद देइचंती जो सब ए सब कथा आजिर आलोच्यर विषय वस्तु। तेणु आसंतु आज गोटे भागवतर गोटे नूतन सुर माध्यम भीतर देकी जिबा काहे कि ना से नवाक्षरी छंद थिला ये होची 14 अक्षरी छंद। तेणु आर स्वर टिके नियारा भाबुची आपण मानकु पसंद लागिवो। जदि भलो लागुथिबो ताहले एई कथा को आपण माने सुनिबे। जदि न सुनिया को इच्छुक ताहले उठु ही आपण माने वीडियोटा को स्किप कर दे पारंती। तेणु सर्वप्रथमे आसंतु जिबा भागवत प्रेमी मानक केवल निवेदन सर्वप्रथमे गुरु गोविंदंकर चरण कमल को ध्यान करी राधाकांतंकर चरणारविंद रे निजर मति को नै जाई आमे भागवत पाठ ओडिया भीतर को प्रवेश करिबा। ध्रुवंकर चरित 14 अक्षरी छंद रे चतुर्थ स्कंद अष्टम अध्याय। ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर गुरु साक्षात् परम ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरंगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। निगमकल्पतरुर्गलितं फलमुखसुखादमृतद्रवसंयुक्तं पिबत भागवतं रसमालयं मुहुरहो रसिका भुवि भावुकाः। ओम नमो भगवते वासुदेवाय ए जे मंत्र आज से मंत्र ध्रुवंकर चरित्र भीतर देकी अछि। तेणु ध्रुवंकर चरित्र जेउ माने पाठ करंती तांका मन भीतर गोटे भक्ति भाव जागृत हुए। तेणु
भक्तिर प्रथम सोपान होउचंदी भागवत आ भक्तिर अंतिम सोपान भी भागवत। भक्तिर अंतिम सोपान माने एई भागवत भीतर देइकरी जे भगवान को पाई जानते से होउचंदी अंतिम सोपान। भागवत ही आकर्षण करे भगवान को पाखकू नहीं जाए, तेणु भागवत होउचंदी प्रथम सोपान। भागवत माध्यम भगवान को पाई गले सेटा हला अंतिम सोपान। आ मध्य रे रहिला हमर कर्म। ए कर्मटी सुख दुख दाता संसारे अटे बहलवंता। तेणु आमर कर्म भीतर देकरी आमे आम मध्यवर्ती समय होउची आमर कर्म खंडाधार चलिया परी। तेणु आसंतु ध्रुव चरित को आमे गोटे नूतन स्वर रे गाइबा आउ ठीक से बुझियो चेष्टा करिया। होय तो बुझिबार कार टिके असुविधा हेतै पारे। परवर्ती अध्याय मु तार भी ओडिया रे कहि देबी। तेणु आसंतु वर्तमान गीत माध्यम रे सुनिबा। नमामि अंबिका सुत चरण पंकज सर्वदेवंक मध्ये जा नाम विघ्नराज। अम्बरीश गिरी समुद्रर कलेवर करिट कुंडल कंठे हार मनोहर। तुंग वक्षस्थल दीर्घ सोहे भुज चारि अक्षय अमृत तृण पापांकुशधारी। जाहार प्रसन्न बळे जड़ बुद्धि तुटे निर्मल वचन जे स्फुरई कंठ तटे। मोर चित्ते प्रसन्न हए लंबोधर कहे भागवत वाणी संसार रे सार। भक्ति जोग मध्य जे उत्तम भागवत कहिबी चतुर्थ स्कंदे ध्रुवर चरित। शपथ वरस पुत्र घोर तप कला मातृ सपत्नीर वाक्य हरिंकु भजिला। पिता जानु आरोहण भंग दोष मन पिता जानु आरोहण भंग दोष मने। सप्त ऋषि ऊर्ध्वे जाई बसिला गगने। जार घोर तप देखी भृगु मन तो से धन्य धन्य ध्रुव बोली ऋषि मध्य वासे। जननी सहित ध्रुव गमई आकाशे दर्शन मात्र त्रिकालर पाप नाशे। अधिक आयुष्य लभे त्रयोदश समा जार भाव न लभन्ति इंद्रहर ब्रह्मा। ताहार चरित जे सुनंती सावधान सर्व पाप हरे मन रहे विष्णु ध्यान। अशेष अमृतवाणी ध्रुवर चरित कहिबी प्रसन्न हुआ मते गणनाथ। पुण्यक्षेत्र वने सरस्वती तटे रही मैत्रेय मुनि जे विदुरर आगे कही। दुर्गति तारण पुण्य भीष्म निवारण कहे विप्र जगन्नाथ सावधान सुन। हरि बोल। मैत्रेय उवाच सर्वशास्त्र जानी जे कहि नाना मते ध्रुवर चरित विष्णु भक्त जन हिते। मैत्रेय आगे पराशर मुनि कही विष्णु जन हिते वैष्णव भाव बही। परमहंस विमाने वैकुंठ जानते वैष्णव अग्रणी शिव कुमार अग्रते। विष्णुदूते हरि कथा कहिछन्ति जाहा भाषा प्रबंधरे मुहि प्रकाशिबि ताहा। सावधाने दृढ़ चित्ते कर एबे सावधाने दृढ़ चित्ते कर एथे भाव। ए दृढ़ होइते भव बारिधि तरिब। विष्णुर आदेशे सृष्टि काले पद्म जोनि मैत्रेय विष्णुर आदेशे सृष्टि काले पद्म जोनि। मैथुन प्रकारे सेहि शिव शक्ति घेनि। निज कळे बर ब्रह्मा बेनिखंड कले स्वयंभुव मनु शतरूपा प्रकाशिले। मैथुन बंधे उपजाय ले पुत्र बेनी सृष्टि अंश हेतु तिनि कन्या संगे घेनी। प्रियव्रत उतान पाद नाम आद्यर सगुण स्वरूप रूपे मोहेति निपुर। कन्या एक तहु प्रजापतिर संभूत जेणु ब्रह्मा भियाई सर्जिलाए जगत। सृष्टि पूर्वे आना रूपे बेनि सहोदर प्रजावर्ग संचिले से अनेक प्रकार। उत्तान पादर से हुईले पत्नी बेनी सुरुचि सुनीति जे सुंदर गुण घेनी।
ସେବେନି ପତ୍ନୀଙ୍କ ମଧ୍ୟ ସୁରୁଚି ସୁପ୍ରିୟା ଉତ୍ତାନ ପାଦର ଚିତ୍ତେ ତାର ବଡ଼ ଦୟା ତାହାର ଉଦରେ ଯେଉଁ ବେନି ପୁତ୍ର ହୁଏ ରୂପ ଗୁଣ ସୁନ୍ଦରରେ ଜଗମୋଜନ ମୋହେ ତାର ବଡ଼ ପ୍ରିୟ ଉତ୍ତାନ ପାଦ ରାଜା ଭୂଷଣ ବସନ ଆଦି କରେ ତାଙ୍କୁ ପୂଜା ନିତ୍ୟ ପ୍ରିୟ ବ୍ରତି ସେ ନିମିଷେ ନ ଛାଡ଼ଇ ପତ୍ନୀ ସୁତ ଭାବେ ସଗୌରବ ଭାବ ବହି ସୁନୀତି ପ୍ରିୟ ତାର ସୁତ ଧ୍ରୁବ ନାମ ରୂପ ଗୁଣେ ସୁନ୍ଦର ମୋହିତ କୋଟି କାମ ବେନି ସୁତ ବେନି ଧାତ୍ରୀ ଘେନିଥାନ୍ତି ନିତ୍ୟ ପିତାର ସମୀପେ ଦିଅନ୍ତି ରାଜସେବା ମତେ ଏକ ଦିନେ ସୁରୁଚି ଉତ୍ତମ କର ଧରି ନୃପତି ସମୀପେ ମିଳେ ପ୍ରିୟ ଭାବ କରି ଉତ୍ତମକୁ କୋଳ ଦେଇ ରହିଲା ଅନ୍ତରେ ନୃପତି ସଭାର ମଧ୍ୟ ପ୍ରିୟ ଭାବ ଭରେ ଏମନ୍ତେ ସମୟ ଧାତ୍ରୀ ଧ୍ରୁବ ଘେନି ସଙ୍ଗେ ରାଜାର ସମୀପେ ପ୍ରେମ ପୁତ୍ର ଭାବ ରଙ୍ଗେ ଉତ୍ତମକୁ କୋଳେ ଦେଖି ଧ୍ରୁବ ସ୍ନେହ କଲା ପିତା କୋଳେ ବସିବାକୁ ହସ୍ତ ପ୍ରସାରିଲା ତାହା ଦେଖି କୋପଚିତ୍ତେ ସୁରୁଚି କହଇ ଦୁର୍ଭାଗା ତାହା ଦେଖି କୋପଚିତ୍ତେ କହଇ ସୁରୁଚି ଦୁର୍ଭାଗା ତନଏ ତବ ଦନେ ଲାଜ ନାହିଁ ଆରୋହଣ କରି ଲୋଡୁ ନୃପ ସିଂହାସନେ ଯେ ଆସନେ ସୁବୁଝିତ ଏତିନି ଭୁବନେ ପୂର୍ବ ତପ ଫଳେ ଦେଖ ଉତ୍ତମ କୁମର ନୃପବୀର୍ଯ୍ୟ ଉପୁଜିଲା ମୋହର ଉଦର ଏ ଯେ ନୃପ ସିଂହାସନେ ବସିବାକୁ ଏକଥା ବିଦିତ ଭଲେ ଜାଣନ୍ତି ତ୍ରିଲୋକ ବିଷ୍ଣୁର କଠୋର ତପେ ପୂର୍ବ ଯେ କରଇ ତପ ବଳେ ଲଭେ ସେ ଦୁର୍ଲଭ ନର ଦେହି ଯେଉଁ ତପେ ଯେତେ ଭୋଗ କରନ୍ତି ଜଗତେ କହି ବାଳକ ପୁତ୍ର ଶୁଣ ଏକ ଚିତ୍ତେ ଯେଉଁ ତପେ ବସନ୍ତି ଯେ ଏ ରାଜ ଆସନେ କୋଟି ତପେ ପାଇଛନ୍ତି ତାହା ରାଜା ମାନେ ଜାଣିଲି ମୁଁ ପୂର୍ବେ ତୋର କିଛି ତପ ନାହିଁ ଏଣୁ ଅଭାଗିନୀ ଗର୍ଭେ ଉପୁଜିଲୁ ତୁହି ଏହି ଅନୁମାନେ ତୋର ଅଳ୍ପ ପୁଣ୍ୟ ଜାଣ ଶୁଭାଶୁଭ ଫଳ ଅନୁମାନେ ପ୍ରମାଣ ରାଜାର କୁମର ପଣେ ଏ ଜନ୍ମେ ତୋହର ନାନା ସୁଖ ଭୋଗେ ତୋର ନାହିଁ ଅଧିକାର ଦେଖ ଏ କୁମର ମୋର ଗର୍ଭେ ଜାତ ହୋଇ ଏ ନୃପ ସିଂହାସନକୁ ଯୋଗ୍ୟ ଅଟଇ ନୃପାସନେ ବସିବାକୁ ଚିତ୍ତ ଯେବେ ତୋର କିମ୍ପା ଜନ୍ମ ନ ଲଭିଲୁ ମୋହର ଗର୍ଭର ଏମନ୍ତେ ସଭାର ମଧ୍ୟେ ସୁରୁଚି ବଚନ ଶୁଣି ଧ୍ରୁବ ସୁଖ ଚିତ୍ତେ ହୋଇଲା ମୌନ ଅନ୍ତର୍ଗତେ କମ୍ପଇ ତାହାର ନିଜ ଦେହି ଅଧମୁଖେ ରହିଲା ଭୂମିକୁ ଦୃଷ୍ଟି ଦେଇ ଅନୁଚିତ ଉଚିତ ନ କହେ ନୃପମଣି ସଭା ମଧ୍ୟେ ଶୁଣି ସେ ସୁରୁଚି ଗର୍ଭବାଣୀ ତାହାର ଗୌରବେ ଯେ ଯନ୍ତ୍ରିତ ଚିତ୍ତ ହୋଇ ସଭା ମଧ୍ୟେ ଏକ ବାକ୍ୟ ନ ପାରଇ କହି ଏମନ୍ତେ ନୃପତି ଗୁଣ ଦେଖି ଧ୍ରୁବ ମନେ ଧାତ୍ରୀ ସଙ୍ଗେ ନୃପ ସୋନୁ ଗମିଲେ ଭୁବନେ ମାର୍ଗେ ଜାନ୍ତେ ବ୍ୟାକୁଳ ନଦୀ ସେ ଦଶ ଦିଶ ସର୍ପ ପ୍ରାୟ ପୁଣ ପୁଣ ଛାଡ଼ଇ ନିଶ୍ୱାସ ମାତାର ସନିଧେ ଧ୍ରୁବ ନିଜ ପୁରେ ଯାଇ ଅଶ୍ରୁ ବହେ ଲୋଚନ କମ୍ପଇ ନିଜ ଦେହି ଅଶ୍ରୁ କଣ୍ଠ କୁଣ୍ଠିତ ବଚନ ଗଦ ଗଦ ନସ୍ଫୁରହି ବାକ୍ୟ ମୁଖ ଦୁଃଖ ମନେ ଖେଦ ଏମନ୍ତ ପୁତ୍ର ବଦନ ସୁନୀତି ଅନାଇ ଛନ୍ନ ଚିତ୍ତେ ପଚାରିଲେ ଧାତ୍ରୀ ମୁଖ ଚାହିଁ ତୁଜେ ପୁତ୍ର ଘିନି ଗଲୁ ନୃପତି ସମୀପେ କିମ୍ବା ଏ ରୋଦନ କରେ ଅତି ମନସ୍ତାପେ ମାତାର ବଚନ ଶୁଣି ନୃପତି ନନ୍ଦନ ଊର୍ଦ୍ଧ୍ୱମୁଖେ ଚାହିଁ କହେ ବିକଳ ବଚନ ଜନନୀ ଜାଣିଲେ ପୁତ୍ର ଅପମାନ ପାଇ ପିତାର ସମୀପେ କିବା ଅପମାନ ବହି ମୁଖ ଲକ୍ଷ୍ମୀ ଏହାର ତନ ଦିଶେ ସୁନ୍ଦର ଅତି ଦୁଃଖେ ବୁଡ଼ିଲା ଯେ ମୋହର କୁମର ବେନି କରେ ଆକର୍ଷି ପୁତ୍ରକୁ କୋଳେ ଧରି ମୂର୍ଧନିଆ ଘାଣ କରି ନିଶ୍ୱାସ ସଂହରି ଅତି ମ୍ଳାନ ମୁଖ ଦେଖି ପୁନ ପୁନ କୋଳେ ଉଦରେ ଲଗାଇ ପୁଛେ ଅତି ସ୍ନେହ ଭରେ ମୁଖେ ଜଳ ସିଞ୍ଚି ସେ ବଦନ ପୋଛେ ଲୁହ କିମ୍ପା ତୋର ଦନ କରୁ ବେଗେ ବତ୍ସ କହ ରାଜାର କୁମର ତୁ ଦୁର୍ଲଭ ପ୍ରାଣୀଙ୍କର ସ୍ୱଭାବେ ସୁନ୍ଦର ଗୁଣ ନୀତି ମନୋହର ତୋତେ ଶୋକ ଦେବାକୁ କେ ଅଛଇ ଜଗତେ କିମ୍ପା ତୋର ଦନ କରୁ କହ ମୋ ଅଗ୍ରତେ ମାତାର ବଚନ ଶୁଣି ଧ୍ରୁବ ଦୁଃଖ ମନେ
ନିଶ୍ୱାସ କୁଣ୍ଠିତ ଅଶ୍ରୁ କଣ୍ଠ ପୂର୍ଣ୍ଣ ମନେ। ଶୁଣ ଗୋ ଜନନୀ କହୁ ତୋହର ଗ୍ରତେ, ରାଜା ମହାଦେଇ ତୁମ୍ଭେ ବୋଲାଅ କେମନ୍ତେ। ସୁରୁଚି ପ୍ରାୟ ତୁମ୍ଭକୁ ଜାଣନ୍ତି ଜଗତେ, ସେ ରାଜାରେ ପ୍ରିୟା ତୁମ୍ଭେ ଦୁର୍ଭାଗୀ କେମନ୍ତେ। କେଉଁ ମତେ ଉତ୍ତମ ବୋଲାଇ ତାର ପୁଅ, ମୁଁ ଅଧମ ମାତା ସତ ମତେ କୁହ। ନୃପ ସିଂହାସନେ ବସିବାକୁ ବେନି ଭାଇ, ସେ କିମ୍ପା ହୋଇଲା ଯୋଗ୍ୟ ମତେ ଭୋଗ ନାହିଁ। ସେ କିମ୍ପା ଉତ୍ତମ ନାମ ବହିଲା ଜଗତେ, ତୋର ପୁଅ ହୋଇ ମୁହିଁ ଅଧମ କେମନ୍ତେ। ମୋହର ସକୃତ କିମ୍ପା ଏମନ୍ତେ ହୋଇଲା, ଉତ୍ତମ ଉତ୍ତମ ସୁଖ କେମନ୍ତେ ପାଇଲା। ଏମନ୍ତେ ପୁତ୍ର ବଚନ ଶୁଣି ନ ଶୁଣିତି, ପୁତ୍ରର ବିଚାର ପ୍ରଶ୍ନେ ଦୃଢ଼ତର ମତି। ସ୍ତବଦେ ରହି ନିଶ୍ୱାସ ଛାଡ଼େ ଧୀରେ ଧୀରେ, ଶିଶୁ କୋପ ଶାନ୍ତି ଅର୍ଥେ କହଇ ମଧୁରେ। ସ୍ୱଭାବେ ରାଜନୀତି ସେ କହେ ପୁତ୍ରେ ଚାହିଁ, କହିବି ସକଳ ମନ ଦୁଃଖ ଛାଡ଼ ତୁହି। ଜାଣିଲେ ନୃପ ସମୀପେ ଅପମାନ କଥା, ଶୁଣରେ ସାଧୁ ନନ୍ଦନ ଛାଡ଼ି ମନ ବ୍ୟଥା। ତୁ ଯେତେ କହିଲୁ ବାବୁ ଏ ସତ୍ୟ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ, ସୁରୁଚି ବଚନ ଶୁଣି ନୃପବର ପକ୍ଷେ। ସୁରୁଚି ସୌଭାଗ୍ୟ ସେଇ ରାଜପାଟ ରାଣୀ, ସର୍ବରାଜ୍ୟ ପତ୍ନୀଙ୍କ ଉପରେ ଶିରୋମଣି। ଜନ୍ମାନ୍ତରେ ଯେଣୁ ସେ ଅନେକ ତପ କଲା, ତପ ବଳେ ସ୍ୱାମୀର ସେ ସୁହାଗୀ ହୋଇଲା। ଜାଣିଲି ନିଶ୍ଚୟ ମୋର ପୂର୍ବେ ତପ ନାହିଁ, ସେ ଫଳେ ଦୁର୍ଭାଗୀ ମୁହିଁ ରାଜପତ୍ନୀ ହୋଇ। ପୂର୍ବେ ତୋର ଭାଇ ଯେ ଉତ୍ତମ ତପ କଲା, ତପ ବଳେ ନୃପ ସିଂହାସନରେ ବସିଲା। ସୁରୁଚି ସୁଭାଗୀ ତପ ବଳେ ରାଜରାଣୀ, ସର୍ବପତ୍ନୀ ମଧ୍ୟ ସେ ବୋଲାଇ ଇଷ୍ଟ ରାଣୀ। ଉତ୍ତମ ଉତ୍ତମ ପୁତ୍ର ପୁଣ୍ୟତା ଉଦର, ଜନ୍ମିଲା ଉତ୍ତମ ସିଂହାସନେ ଅଧିକାର। ଶୁଣ ହେ କୁମର ମଣି ସ୍ଥିର କରି ମନ, ସାବଧାନ ହୋଇ ଶୁଣ ମୋହର ବଚନ। ଯେବା ଭାଗ୍ୟ ପୂର୍ବ ଜନ୍ମେ ନାନା ତପ କରି, ନାନା ରୂପେ ଭୋগে ଭୁଞ୍ଜେ ନାନା ଦେହ ଧରି। ଚନ୍ଦ୍ର ଜ୍ୟୋତି ପାଟ ଚନ୍ଦ୍ର ଚାମରେ ସମେତେ, ନୃପ ସିଂହାସନେ ବସେ ବାଦ୍ୟନାଦ ଗୀତେ। ସିନ୍ଧୁରେ ମଣ୍ଡିତ ଶିର ରାଜବୃନ୍ଦ ମେଳେ, ମନୋଗାମୀ ତୁରଙ୍ଗମ ଚତୁରଙ୍ଗ ବଳେ। ଅନାଧି ବ୍ୟାଧି ଜୀବନେ ଜୟ ଶତ ସୀମା, ଉତ୍ତମ ସୁଜନେ ତାର ସୁଚିତ ମହିମା। ଶୁଭ ରାଜ୍ୟ ରାଜପଦ ଲଭେ ଅକଣ୍ଟକ, ରାଜା ଯଶ ଗୁଣ ପୁରେ ଇହ ପରଲୋକ। ହରିହର ଚରଣେ ସେ ବହି ନିତ୍ୟ ନିତ୍ୟ, ଦୁଃଖୀ ଜନଙ୍କରେ ଦୟା ବହେ ହୃଦଗତ। ନିର୍ମଳ ଜ୍ଞାନ ନିତ୍ୟ ନିର୍ମଳ ପବିତ୍ର ଜ୍ଞାନ ନିତ୍ୟ ଯାର ଚିତ୍ତେ, ସର୍ବଶାସ୍ତ୍ର ଅଭ୍ୟାସ କରଇ ଶୁଦ୍ଧ ଚିତ୍ତେ। ରିପୁରାଜ ବର୍ଗ ଜୟ ସତ୍ୟ ଗୁଣେ ମତି, କାରୁଣ୍ୟ ସମ୍ପନ୍ନ ଦୃଷ୍ଟିବାଣୀ ସଦାକୃତି। ସର୍ବଦା ନିଶ୍ଚଳେ ସଦ ଗୁରୁ ପାଦେ ଭକ୍ତି, ସର୍ବଦା ସୁଖ ଯେ ଜାତ ସଂଯୋଗର ଶକ୍ତି। ଉପାସନା ମନ୍ୟ ସୁରୁଚି ଅଭୟ ବଚନ, ସଭା ମଧ୍ୟ ସୁପଣ୍ଡିତ ଅତି ବିଦ୍ୟମାନ। ପ୍ରଜାନ୍ତ ତାରଣ ମଧ୍ୟ ଅତି ବୀରପଣ, ଇହ ପରଲୋକେ ହୁଏ ସୁଯଶ ସ୍ମରଣ। ବନ୍ଧୁବର୍ଗେ ଧୀରପଣେ ଅନୁବ୍ରତେ ରହି, ବାଣିଜ୍ୟ ଚତୁର ଭାବ ବାକ୍ୟ ମନ ମୋହେ। ବନ୍ଧୁବର୍ଗେ ଧୀରପଣେ ଅନୁବ୍ରତେ ରହେ, ବାଣିଜ୍ୟ ଚତୁର ଭାବ ବାକ୍ୟ ମନେ ମୋହେ। ଯୋଷିତ ପ୍ରୟୋଗ ମୃଦୁ ବଚନ ଭାଷିତ, ବ୍ରାହ୍ମଣ ବିଷୟ ଚିତ୍ତେ ଭଜ ସବିନୀତ। ସ୍ୱଧର୍ମେ ଜୀବନ ପୋଷେ ନିଜ ବୃତ୍ତି ରହି, ବୃଦ୍ଧଙ୍କ ଭାବେ ସେ ସାତ୍ତ୍ୱିକ ମନ ଦେଇ। ଭାଗୀରଥୀ ତୀରେ ବାସ ତୀର୍ଥେ ମରଣ, ଅର୍ଥିଭୋଗୀ ଗଣେ ମୁଖ୍ୟ ଅତିଥି ତୋଷଣ। ବନ୍ଧୁଜନ ତୁଲେ ଭୋଗ କରେ ସମତୁଲ, ଦାନ ଦକ୍ଷେ ଦିବସ ଯାହାର। ବନ୍ଧୁଜନ ତୁଲେ ଭୋଗ କରେ ସମତୁଲେ, ଦାନ ଦକ୍ଷେ ଦିବସ ଯାହାର ଯାଇ ଭଲେ। ନିଜ ବିଦ୍ୟା ବ୍ୟସନେ ବର୍ତ୍ତଇ ନିରନ୍ତରେ, ନିତ୍ୟ ସେବା କରେ ତାତ ଜନନୀ ପୟରେ। ଯଶ ଧର୍ମ ନିରନ୍ତରେ ସଞ୍ଚେ ଧନ ପ୍ରାୟେ,
स्वर्ग अपवर्ग बुद्धि सर्वगुण बहे नित्य मिले साधु संग मित्र सर्वभूते इतिहास पुराण दे शुणे शुद्ध चित्ते विपदर काले धीर चित्त होई रहे संपद आगमे धीर गात्रे बुद्धि बहे विद्या पढ़ी गभीर सागर प्राय रहे पात्रे दान संपदे उदास भाव बहे जस धर्म संचिबारे नित्य करे मति स्वर्ग मुख्य शुद्ध फल स्वभावे जे कीर्ति साधु संग मेले दृढ़ नित्य करे आशा पितृमातृ प्राय जीव जेव करे बांछा इतिहास वाणिज्य पुराण श्रवणे उत्कंठ स्वभाव नित्य बहे अनुक्षणे विपद आगमे जे आपणे बचे दिन संपदर काले भाषे मधुर वचन गभीर वचन कहे वचन विकासे उत्तम उदार बुद्धि प्राय उपदेशे समदम महत जे शरीर धरई एते गुण बहे जार पूर्वभाग्य थाई एणु पूर्वे तोर मोहर तप नाही ए जन्मे लोड़िले पुत्र पाइबा ता काहि मान अपमान जे फलई कर्म फले एहा जानी प्राणी चित्त न रहे निश्चले आपणा अर्जित कर्म आपणे भुंजाई विधातार बळे कर्म अन्यथा नुहई एणु तु न करी सुख कर्म को आधर मोहर वचने पुत्र कोपतु संघर हेमंते मातार वाक्य सावधाने शुणी ध्रुव ही पंडित वाक्य मने मने गुणी जननी वदन चाहि बेनी कर जोड़ी बहे सुप्रमोद वाक्य माता पादे पड़ी।